म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कोरोना संक्रमण ल लेके प्रदेश सरकार द्वारा नवा सिरा ले रेड, ऑरेंज अउ ग्रीन जोन की सूची करे गइस जारी। प्रदेश भर म 105 ब्लॉक ल रेड जोन म करे गए हे शामिल, त 30 ब्लॉक हे ऑरेंज जोन म। मंत्री रविंद्र चौबे अउ मोहम्मद अकबर सरकार के कामकाज ल लेके करिस प्रेस कॉन्फ्रेंस। प्रदेश म कांग्रेस सरकार के उपलब्धि गिनाए के संग पूर्व के भाजपा सरकार के नाकामी ल कराइस याद। राजधानी म महापौर द्वारा कई बैंक मन ल करे गइस ब्लैक लिस्टेड। सरकारी योजना के पैसा जमा होए के बावजूद ठीक से लाभ नइ दिए जाए म करे गए हे कार्रवाई। पूर्व सीएम रमन सिंह अउ अभिषेक सिंह के बाढ़ सकत हे मुसीबत। आर्थिक अनियमितता अउ निर्वाचन शपथ पत्र म झूठा जानकारी देहे जाए के आरोप लगात हुए कांग्रेस नेता विनोद तिवारी ईओडब्ल्यू म करे हे एफआईआर। गोबर ल लेके मचे हे सियासी घमासान। अजय चंद्राकर कहिस, सरकार से का दिल्ली अउ इटली तक कर दौं शिकायत, फेर सवाल के देवा जवाब। जवाब म शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, नासमझ ल कोन समझावय। दक्षिण छत्तीसगढ़ म नदिया नाला म बाढ़े जल स्तर ले पार करत बेरा 13 लोगन के बोहाय के आहे खबर, तीन लोगन के मिले हे लाश, सात लोगन ल बचा लेहे गए हे सुरक्षित, बाकी हे लापता। दंतेवाड़ा म नक्सली मन द्वारा पुलिसकर्मी के माता-पिता के कर लेहे गए हे अपहरण। गुमियापाल ले अपहरण होए दंपत्ति के करे जात हे खोजबीन, एसपी दिए हे घटना के जानकारी। मुंगेली म युवक के धारदार हथियार ले गला रेत के कर देहे गइस हत्या। पुराना रंजिश के चलते जमानती व्यक्ति के करे गइस हत्या। आरोपी थाना म जाके करिस सरेंडर। सरगुजा जिला म एक युवक तलवार ले हमला करके अपन पिता के कर दिहिस हत्या। छोटे भाई के नाव म बाइक खरीदे ले क्षुब्ध युवक पूरा परिवार ऊपर करे रहिस हमला। कांकेर म कोतवाली थाना क्षेत्र म 7 महीना ले लापता युवती के मिलिस पता। एक महीना पहिली प्रेमी द्वारा हत्या के बाद नदिया म कर दिए गए रहिस दफन। निशानदेही के बाद लाश करे गइस बरामद। कबीरधाम के बाजार चारभाठा के एक घर म घुसरे गौहा डोमी सांप ल 112 के जवान मन 2 घंटा के कड़ा मेहनत के बाद पकड़ के सुरक्षित स्थान म ले जाके छोड़िन। कबीरधाम जिला के रणवीरपुर निवासी 20 वर्षीय युवती सुमन पटेल नर्सिंग के ट्रेनिंग करे बर राजनांदगांव गए रहिस। युवती के परिजन मन 8 महीना पहिली अक्टूबर म जेकर गुम होए के शिकायत बसंतपुर थाना म दर्ज कराए रहिन। बसंतपुर थाना के अनुसार हत्या के आरोप म गिरफ्तार युवती के गांव के ही युवक मनोज वैष्णव के संग ओकर पुराना प्रेम प्रसंग रहिस। फेर युवती ट्रेनिंग के दौरान कोनो दूसर युवक के संपर्क म आ गइस, जेन बात ले गुसियाए मनोज वैष्णव युवती ल डोंगरगढ़ घुमाए के बहाना प्रज्ञागिरी पहाड़ी ले जाके मुड़ी म पथरा पटक के युवती के हत्या कर दिहिस। हत्या के आरोप म युवक ल गिरफ्तार करके पुलिस जेल भेज दिए हे। प्रदेश म 2 दिन ले होवत झमाझम बारिश ले खेत खलिहान होइस लबालब। किसान मन किसानी काम म जोर शोर ले जुटिस। बेमेतरा म रिश्वत लेत महिला पटवारी ल एसीबी ह करिस गिरफ्तार। नरेंद्र चतुर्वेदी ले जमीन के फौती उठाए के नाम म महिला पटवारी करत रहिस 4300 के मांग। 1500 रुपया पहली किस्त दे चुके रहिस युवक, दूसर किस्त के 2800 रुपया देत एसीबी ह करिस गिरफ्तार। नवागढ़ ब्लॉक के अंधियारखोर म पदस्थ हे महिला पटवारी। प्रदेश के हर जिला म आम आदमी पार्टी ह शिक्षक भर्ती ल पूर्ण करवाए बर करिस एक दिन के अनशन। बालोद म भी एक दिन के अनशन करके शिक्षक भर्ती अउ प्रदेश के रिक्त पद म जल्द भर्ती करे बर आम आदमी पार्टी करिस मांग। निजी स्कूल मन के मनमानी अउ लाखों के फीस ले परेशान पालक मन के सरकारी स्कूल कति आवत हे रुझान। राज्य म शुरू होवइया इंग्लिश मीडियम स्कूल के प्रति रुझान ल देखत हुए रायपुर म चार नवा स्कूल खोले जाए बर भेजे गए हे प्रस्ताव। भाजपा के संस्थापक म ले एक डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के जयंती के अवसर म बृहद स्तर म पौधारोपण करे गइस। एखर नेतृत्व बेलतरा विधानसभा क्षेत्र के विधायक रजनीश सिंह ह करिस। बेलतरा क्षेत्र के ग्राम पंचायत सरगा, ढोड़ी, बिटकुली, मंजूर पहरी, भाणी म फलदार अउ छायादार पौधा लगाए गइस। विधायक रजनीश सिंह ह डॉक्टर मुखर्जी ल देश के एकता अउ अखंडता म अपन जान देने वाला भारत माता के सच्चा सपूत बताइस। बीते दिन साजा ब्लॉक म दू फर्जी शिक्षाकर्मी के होए रहिस गिरफ्तारी, न्यायालय म पेश करके भेजे गइस जेल। साजा बीओ नीलिमा गडकरी के शिकायत म होए रहिस एफआईआर। फर्जी नियुक्ति, फर्जी ट्रांसफर आदेश, सर्विस बुक के करे गए रहिस पुष्टि। 12 साल ले बेखौफ होके करत रहिस नौकरी अउ शासन ल लगावत रहिस चूना। भोला प्रसाद तिवारी अउ उपासना पांडे ल भेजे गइस जेल। न्यूज़ 36 प्रमुखता ले चलाए रहिस साजा के फर्जीवाड़ा के खबर। प्रदेश म इंग्लिश मीडियम स्कूल के क्लास 15 जुलाई ले होही शुरू। लोक शिक्षण संचालनालय ह जारी करिस निर्देश, संविदा म शिक्षक मन ल करे जाही नियुक्त। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम।